हेलो, हेलो, हेलो। जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। लाल देह लाली लसे अर धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय, भगवान की जय। जय जोर से बोलना पड़ही दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, नइ आए ते मन जल्दी आ जाए। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय, दुर्गा मैया की जय, अपन अपन दाई ददा की जय, अपन अपन घर वाला। भाई दे नारी मन बर पति देवता हे, तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा। ये कथा म आथे नहीं ते देवी अउ देवता बन जाव। कइसे? तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली अउ बानी भगवान के नाम जोरदार। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम। ये अइसे करनी। अरे को कनी भगवान बर हाथ ला टांगा वो, सब ला ताली बजा। एक बार ऋषि पर्वत सुमेला, रामायण में कई बार एक बार लिख दे। एक बार भूपति मन माही, अउ शंभु गयो कुंभज ऋषि पाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बार त्रेता जुग माही, शंभु गयो कुंभज ऋषि पाही। अब भाई अगस्त ऋषि कर शंकर जी एके बार गे हे का? अरे कई बार दर्शन दे। एक बार भूपति मन माही, अउ भय गलानि मोरे सुत नाही। वशिष्ठ तीर में दशरथ महाराज कई बेर गे, गुरु हे ना, एके घांव गिस होही का? त कोई घटना होथे तेला एक बार कथन हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहूं मन तीजा पोरा जाथो त एक घांव तीजा गे रहे हो, त जीवन भर में एके घांव गे तीजा? अउ कई बार गे हस का? हर साल तीजा जाथे, लेकिन कोई घटना होथे तेला एक बार कथन हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन निवेदन हे, हाँ, गड़बड़ होथे, काबर ई डहर ले रेंगथे, त तुमन इती डटो, रेंगही ते पाछू डहर ले रेंगही। हाँ, काबर एमे रेंगथे तहन गड़बड़ होथे ना, बाधा पड़ जाथे कथा। त ई डहर आव, खसका निवेदन हे दाई हो, रेंगही ते मन पाछू डहर ले रेंगहू अइसे। जेला जादा, हाँ, भोजन पानी ई डहर आना वो, हाथे करा। हाँ, वो जे आत ले रेंगना हे तो पाछू डहर ले रेंगत रहा। हाँ, ये आगू डहर ले रेंगथे गड़बड़ हो जाथे। हाँ, इती आव डटो, तहू मन आहू का। हाँ, ई डहर सामने आ जा, दाई मन। हाँ, ई डहर खसको दाई, ओती ल जगह बनाव। वो खवैया पियैया मन ओती ल जात हे। से बोल दुर्गा मैया की जय। तो एक बार सुएल नाम के पर्वत में 88,000 महात्मा मन यज्ञ करत हे, दुनिया कल्याण करे बर महात्मा मन यज्ञ आयोजन रखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये धर्म काम होथे, ये कथा होथे, केवल आयोजन करता बरे का? धुन गांवे बर, पतेरा पाली बर, ये विश्व बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे जे बोलत हे, सुनत हे, ते मन तो तरबे करबो, जियत हन ते तरबे करबो, मर गे तहू तर जाथे। ये कथा के पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब धर्म काम करवाथे भाई आदमी। एक झन घलो उपास हे ना घर में, हाँ, तो पूरा परिवार बर हे, सहयोग तो कम से कम कराव। तब बड़ विचित्र हे आजकल। कइसे? हाँ। काकरो घर ददा मन बने उपास धास वाला हे, त माता मन खबड़ी। हाँ, आज उपास रबो वो, कथे ते मरत रह, इहाँ लप लप घाम करत ते में हमन लांघर रबो। यहाँ कई घर माता मन बने उपास धास वाली हे, त ददा मन अजरहा हे। जे दिन उपास रही, ते दिन पी कही अजरहा। त गड़बड़ होगे नी, धर्म म हवस नहीं हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे एक झन उपास हे, कम से कम सहयोग तो कर दव। भले उपास मत रह, लेकिन बाधा त मत पार, हे नी? हाँ, हाँ, जरूर कही, आज करवा चौथ हो, अउ जल्दी आबे तोर आरती उतारहूँ कही। हाँ, जरूर कही वो। अउ छन्नी मन्नी धर के ते छत में चघबे नी, ओतकी जुवार भट्ठी में परे रहे। त तोर करवा चौथ पूरा होही का? कइसे? भाई, धर्म म सहयोग करव। एक झन उपास हे, कम से कम वो पूरा परिवार बर हे, तोरो बर हवे, कम से कम सहयोग तो कर दे, वो दिन तो गलत काम मत करव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जिही दिन धर्म हमन करबो, कबो नहीं, उही दिन पाप करथे आदमी। एकरे सेती जीवन में शांति नहीं हे अउ कोई चीज ले पूरा होत नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये त धर्म में सहयोग करव। अउ अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़ गे, जब ले प्रदीप मिश्रा आहे तब ले इतना दिया बरत हे, शंकर जी चरचरा जात हे। अउ देखो न भैया, मैं पानी कांजी वाला हूँ यार, ये मन तो आगी बारत हे कही। इतना दिया बरथे सम्मार के, हर गांव कुकुर मन मीटिंग होगे। आज गांव नहीं रहना हे रे, त कइसे? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे कही। ते पिसान के दिया बार के लहुटे तो झपटिस हो। कम से कम पशु झलोक माथा टेकथे। कइसे? अउ तुमन पशुपतिनाथ के उपासना हो, के सम्मार होगे दीदी? कथे, चार सम्मार होगे बहिनी, एक सम्मार अउ बांचे हे, तहन पशुपतिनाथ के पूरा हो जाही। अउ पशु ह सुधरेच नहीं। शंकर जी तो हे का, लेकिन उपास के नाम विशेष पशुपतिनाथ काबर कथे? पशु असन हे तेहा बिगड़ जाए, सुधर जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे रे भाई, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे बर धर्म काम करथे आय आदमी। ये आयोजन होय ते काबर हे? हे नी, सनातन धर्म ला आगे बढ़ाए बर। हमर जीवन में कोई भी कलेश हे, ओकर निवारण हो जाए, ओकरे बर कथा का आयोजन रखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोलो सुवा राम राम, हमारी भवानी जी, बोलो सुवा राम राम। बोलो सुवा राम राम, हमारी भवानी जी, बोलो सुवा राम राम। बोलो सुवा राम राम, हमारी भवानी हो, बोलो सुवा राम राम। बोलो सुवा राम राम, हमारी भवानी जी, बोलो सुवा राम राम। बोलो सुवा राम राम, बोलो सुवा राम राम। बोलो सुवा राम राम, बोलो सुवा राम राम। मीठी मीठी वाणी हो, बोलो सुवा राम राम। मीठी मीठी वाणी जी, बोलो सुवा राम राम। बोलो सुवा राम राम, हमारी भवानी जी, बोलो सुवा राम राम। बोलो सुवा राम राम, मीठी मीठी वाणी जी, बोलो सुवा राम राम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो सेल नाम के पर्वत में 88,000 महात्मा मन यज्ञ करत रहे, यज्ञ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विशाल बरगद के रुख हे, अब बर रुख के खाल्हे में एक डहर महात्मा मन, हाँ, स्वाहा डालत हे, ओकर ला बंद करो केहेंव का वो, अइसे बइठ। ये डहर ले आए जाए मत आदमी, ओकरे बर तो तुमन ले खसकाए। हाँ, ओकर ला बंद कर, ओकर इधर डट के बइठ। अउ जाना होही ते ओती जाही। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसे घूम के जाना हे, जे मन जाही ते। आघू आघू डहर ले रेंगथव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वही बाधा मत पड़े कि मैं तुमन ला सामने खसकाए, त ये मन जगह देथे। इती डट के बइठ कथों कैमरा डहर। अउ नहाकी त मत आ कबे। ती डहर डट बाबू। हाँ, अइसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर यज्ञ करत रहा अग्नि देवता, हाँ, के आहुति प्रदान करत हे। अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा। ओती नहा के करने यार। तब बोला तो तेकर मतलब हे का होइस फेर? अइसे वो तीरे तीरे से नहा, हे नहीं? कइसे करन, एती ल कहीं आड़ा बांधन का? तमाशा हो जात हे। तुमन इती खसकहू का इधर? अइसे कुर्सी ले अइसे लगा। हाँ, जा। अब कोई आही तेला कहू, "ए, उधर से जाके।" अब कइसे करबे, अब नइ समझे तब गड़बड़ होत। हाँ। प्रेम बोल दुर्गा मैया की जय। तो यज्ञ करत हे महात्मा मन, अउ यज्ञ करत हे त एक डहर आहुति प्रदान करत हे, अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा। पंडित मन यज्ञ करत हे अउ दू झन अउ रहय ना, हाँ, महात्मा मन ते मन खीर बनात रहय। का बर? भगवान बर। अउ कइसने खीर हे दादा? अमरिसम खीर बनावे। अमरिसम खीर बनावे। अमरिसम खीर बनावे। अमरिसम खीर बनावे। महर महर ममहावे। महर महर ममहावे। सब देवता आनंद हो जावे, आ जावे। जय हो। अमरिसम खीर बनावे। अमरिसम खीर बनावे। अमरिसम खीर बनावे। अमरिसम खीर बनावे। अमृत के समान खीर बनाथे। सादा के ये गोरस, लौंग, इलायची, काजू, किशमिश, बादाम, ये मटेरियल। अउ खीर डबकत हे, सुगंध ह बादर में उड़ात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ देवता मन के लार चुचवा जात रहा। हे भगवान, भगवान बर खीर बनत हे। अउ भोग लगही तहन हूँ मन ल दिही। देखव, अच्छा चीज ला देखबे त मुंह में पानी आथे नहीं। कइसे? दूसरा रसगुल्ला ल खाही, दूसरा के मुंह उलत रथे। वो खाही, वो अइसे करे, ते काला पाबे। अउ वो चाटही बेचारा, कइसे? अउ रसगुल्ला बड़ जोरदार खाही हे, दूसरा खाथे, दूसरा के मुंह उलत रथे। अभी हम राजिम में लगे रहेन गा, अउ राजिम में लगे रहेन ता, हाँ, गली में रेंगत रहन, तब मिठाई वाला मन कथे, "आन महाराज, एको ठन मिठाई खा लेबे।" अब ले भाई, अब काला देंव कथे, अब रसगुल्ला ल दे दी, बला हे त। अउ रसगुल्ला ल दी त खात हन, त मैं पूछेंव बेटा ला, पोरसइया ला, कस भइया, कस काय? अरे हमन एक दिन आन त रसगुल्ला ल मांगत हन, अब ते दिन भर ओला खियात हस, पोरसत हस, त तोला लालच लागथे नहीं? लागथे, त खाथस, काला खाबे गा, वो तो मालिक ह बइठे रथे ते। होटल वाला बइठे रथे, अरे भले बइठे रहत होही गा, त कन्हो डहर जात होही, वा जाथे त गन के जाए रथे महाराज। गने रथे रसगुल्ला ल, अउ जे ठन रसगुल्ला ल बेचथन, ते ठन के हिसाब देथन। मैं केहेंव, भले गने रहत होही गा, अब एकदमेच लालच जम जात होही, त कइसे करत होबे? वो कथे, कोनो ल मत बताबे, तोला बतात हंव। काबर? खाए बर तो नइ सकंव, काबर वो गने रथे, त कइसे करथस? चुचर चुचरी कहूं मढ़ा देथंव। अउ चासनी झलक देथंव, अइसे किहिस नहीं, मैं टंग ले उठ गेंव गा, ये रसगुल्ला कतक जुवान, ये अभी वाला हे दादा, तुरंत निकाले। मैं वो दिन ले होटल में जाहूं ना, सबले पहिली रसगुल्ला ल देखथंव। अब एको ठन चेपटा मेपटा रथे ना, मैं समझ जाथंव, बस एकर काम बुता हो गे हो। अब दूसरे के चुचरे ल थोरे खाबे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अच्छा चीज ला देखबे नहीं, मुंह में पानी आ जाथे। कइसे? देवता मन के लार चुचवात हे, अमृत के समान खीर बनात रहा हे, अउ खीर बनइया मन आहुति डाले ल चल दिन, खीर डबकत हे, अउ घटना घट गे दादा का, ऊपर रुख में रहे खोर्रा, अउ खोर्रा में का हे? अरे काला भुजंग एक सांप रहे भइया, काला भुजंग एक सांप रहे भइया, काला भुजंग एक सांप रहे भइया, काला भुजंग एक सांप रहे भइया। जहर मत वाला वो पागल हो गे संतो, जहर मत वाला ये पागल हो गे संतो। ओ जय हो भोले बाबा नादिया वाले आजा। जय हो भोले बाबा नादिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ जय हो भोले बाबा नादिया वाले आजा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सांप रहा खोर्रा म बड़े जान सांप, काला भुजंग। इति देखना हो, सांप निकले हे, अंते ल देखथस, बड़े, बड़े जान सांप। अउ सांप ह जहर में पगला गे हे, अउ फन ल पटके गा खांधी में, फोंय, फोंय। अउ सांप ह फन ल पटके, त जहर ह टप, टप, टपकत कहाँ? वो खीर बनत हे तेमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप ह फन ला पटके, त जहर ह टप टप टपकत हे, कहाँ? खीर बनत रहय तेमे। एला देखत रहय एक ठन टेटकी गिरगिट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे यह हाल, यह हाल, एक गिरगिट देखी। गिरगिट देखी। मन में भयऊ, मन में भयऊ, और चिंता विशेष। चिंता विशेष। मन में भयऊ, मन में भयऊ, और चिंता विशेषी। चिंता विशेषी। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी तैसी भरनी, जैसी करनी तैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप ह फन ल पटके त जहर ह टप टप टपकत कहाँ? खीर बनत रहय तेमे। ओला एक ठन टेटकी देखत रहय, गिरगिट। कइसे? टेटका ह रोंठ रथे लंबा, अउ टेटकी इधर तीज बा। वो जंगल वंगल जाबे त फक ले लपुलोथे। क्या चाहिए? लकड़ी चाहिए? वो जंगल राज में मिलही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो टेटकी देखत रहय, कथे, "हत तोरे तो कहाँ सांप। अगले जनम में का करम करे, सांप जोनी जनम धरे।" हाँ, ये महात्मा मन दुनिया कल्याण करे बर जग करत हे। कइसे? अब भगवान बर प्रसाद बनात हे तेमे जहर ल टपका दे, एला भोग लगही त पाप लगही। अउ साधु मन प्रसाद ए कहि खा दिही नी, एको डढ़ियारा नी बाँचे, बिना टिकट के अधरे अधर चल दिही। जहर ल खाही ते बाँचही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने कहाथे, सोचथे गिरगिट हा, अब ये फन ल पटकत रहय, सांप ह पगला गे। हाँ, अब कई झन कहत रथे, "सांप पगला हे रे।" हाँ, पीला फोरे सांप हो, तुम मत जाओ। रद्दा रेंगे ये मनसे मन ल चाबे बर कुदाथे कथे। त पीला फोरथे ते चाबथे। तुमरो पीला हे, के झन ल खखोलत हो तुमन? अब पीला फोरही ते चाबही हो, जहर जादा होगे। अउ जहर जादा होगे, पगला गे सांप। कोई चीज के अधिकता जादा होथे ना, त आदमी संभाले नहीं सके, पाप बढ़ जाथे। कन्हो बल जादा होगे, ते कहत रथे, "मोर सन लागबे नहीं, मुरकेट दूं, मार दूं का।" ताकत जादा हे, कइसे करही? कइसे? परिवार जादा होगे, ते घबरा रथे, "हमन 10 झन हन, 10 भाई हन हमन, जादा तमाशा मत कर।" वह 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती भी नहीं बाँचिस रावण के, डेढ़ ठिन दिया बरइया, ते 10 झन बाँचबे। धन जादा होगे तभो आदमी पगला जाथे, जादा धन होगे नी तहू पागल हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, परिवार जादा होगे, सुंदरता जादा होगे, तहू पगला जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सांप में जहर जादा होगे, पागल होगे, अउ फन ल पटकत हे, एक घाव मुड़ी नी परिस खांधी म गा, अउ नी परिस त बैलेंस बिगड़ गे, जहर ल टपकात रही, टपकात रही, सो सांप ह सलसल खीर में गिर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ टपकत खीर में गिरही त बाँचही गा, खेड़हा चानी सही नुसना गे ददा। त ऐंठी मुर्री होगे, जलेबी बरोबर होगे हो। अउ रफ रफ ले तरी म बइठ गे, एला देखत रहय गिरगिट, हत तोर दो कहा। जहर ल टपकाय, टपकाय, तहू टपक गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अब कइसे करांव? ये जहर टपक गे हे, अउ अपनो टपक गे इहाँ सांप। एला भोग लगही त पाप लगही, अउ खा दिही नी त एको साधु नी बाँचे। कइसे करांव? एला मैं जानत हंव। अगले जनम में कोन जनी का पाप करेंव, त गिरगिट बने हों। अउ जान सुन के महात्मा मन ल नी बचाहूं ना, त कोन जनी भगवान मोला का जनम दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सोचे लगे, ओतकी जुवार महात्मा मन कथे, "प्रसादी ले आओ, भोग लगाबो," हे नी? अउ यज्ञ समापन करो, सूर्य देवता अस्ताचल जात, दिन बुड़ जही रे भइया। कथे, "खीर तो बन गे महाराज।" "हाँ, त जाओ लाओ।" टाप ले दू झन उतारिन, खीर डबकत रहय तेला, अउ उतार के लेगत रहय, एला गिरगिट देख डारिस, कथे, "हे भगवान, एला लेगत हे, भोग लगही, भोग लगही, पाप लगही, अउ प्रसाद कहि खा दिही नी, त एको साधु नी बाँचे, कइसे करां?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गिरगिट सोचे लग गे, साधु मन ला बचाए टपकत खीर में वो गिरगिट हा गिर गे। साधु मन ला बचाए बर टपकत खीर में वो गिरगिट हा गिर गे। साधु मन ला बचाए बर टपकत खीर में वो गिरगिट हा गिर गे। साधु मन ला बचाए बर टपकत खीर में वो गिरगिट हा गिर गे। वो हा प्राण गंवा दिस, वो हा जान गंवा दिस, वो हा प्राण गंवा दिस, वो हा जान गंवा दिस। ये साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट हा। ये साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो खीर टपकत रहत में ऊपर देखौत में कूद दिस। हाँ, गिरगिट हा गा। अब गिरगिट कूदही टपकत खीर में बाँचही वो, फटफटा गे, प्राण निकल गे। देख डारिस बाम्हन, बाम्हन देखिस ते कथे, वाह, ये तो वहाँ गिरगिट गिर गे भैया। त एक झन अउ पंडित रहत ते कथे, एक काम कर, ते अउ मैं जानत हन, दूसरा थोरे जानत हे, काड़ी म हेर अउ फेंक दे कहाथे। अरे त काड़ी म हेर के फेंकबे तहन शुद्ध हो जाही का? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बखला उदार के हे ते हा, नी बने, पाप होगे पाप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे करन, वो गिरगिट ल पत्ता म राख दव अउ महात्मा ल चल बताबो कि खीर ल छोड़ दी। हाँ, माता जी मन के ओर से द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। बइठू जहू ओखर। हाँ, ओकरे से। हाँ, हाँ, बहुत अच्छा। ठीक, ठीक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अब मेहमान मन ला कइसे करबे, सब समय निकाल के आए रथे, अब जाना पड़ही, हे नी? हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। ग्राम, हाँ, चोरभट्ठी, राधे श्याम अउ सुकारो, काजल, खिलेश्वर, विनोद यादव परिवार के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। अउ दाई मन द्रव्य दान अर्पण करे हे, जीवन में भगवान साक्षी रहे। जय होवय मैया तोर जय होवय ना, दान के देवैया तोर जय होवय ना। जय होवय मैया तोर जय होवय ना, दान के देवैया मैया जय होवय ना। दान के देवैया मैया जय होवय ना। दान के देवैया मैया जय होवय ना। हो, जय होवय मैया तोर जय होवय ना। दान के देवैया तोर जय होवय ना। जय होवय मैया तोर जय होवय ना। एला बजाहू का? कई झन ला कथा से कोई मतलब नहीं, जतका जुवार ले आए। उसने मत करो, मोला डर लाग। ये लीले लुलाए बर, हाँ, वो समझ गे, मोला कहाथे कहिके, वो जतका जुवार ले आए हे। से करे हे बिचारी, उसने मत करो दाई हो। सब ला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए। त आज भज ले मन सुख ताली। आज भज ले। ये ताली बजाओ, एमे गाओ। कई झन के चलथे ते नहीं चले। उसने में नहीं बन। एला बजा, एला उला। अउ तहू मन बल करो, दादा मन, मन हिच गही। हम हिच मन भजबो या, सब ला ताली बजाना। आज भज ले मन सुख ताली। आज भज ले मन सुख ताली। जनमो पाप के बेरवा। हरि भजन ला काले रे मनवा, तर जाही तोर जीवरा। हरि भजन ला काले रे मनवा, तर जाही तोर जीवरा। हरि भजन ला काले रे मनवा, तर जाही तोर जीवरा। हरि भजन ला काले रे मनवा, तर जाही तोर जीवरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो गिरगिट ला पत्ता म राख दी, अब जाके महात्मा ल बताई, महाराज भोग लगा नहीं बने खीर। कइसे? बाटी का गिर गे ना। अरे त देखना चाहिए ना भोजन बर। ऊपर ले गिर गे तेल का करन महाराज? अरे हम धर्म कर रहे थे ना, अधर्म होगे, एक जीव के, हाँ, हत्या होगे, कइसे करन? अब का करन महाराज, ऊपर ले गिर गे तेला? एक काम करो, वो गिरगिट ला पत्ता म राख दव अउ खीर ला गंगा म विसर्जन कर दव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब भोग काला लगाबो महाराज? भगवान ला। तब कहे लगे, एक काम करो, तुलसी दल ले आओ। कहीं कि नहीं हे भगवान ला भोग लगाए बर, त सबके घर में तुलसी के बिरवा हे का? कइसे? ये तीन ठन देवता अइसे देवता हे, जे हिंदू धर्म के सब, हाँ, पूजन सफल कर देथे। पहला, तुलसी महारानी सालिक भगवान, वो सुत उठ के ओकर दर्शन होगे ना, त जम्मो देवी देवता दर्शन होगे। सालिक भगवान अउ तुलसी महारानी, वो कोनो देवता के पूजा ल कर दे, ओकर सब सफल हे। कोनो जगह नहीं जा सकत हस, त जम्मो देवी देवता के पूजा हे ना, वो तुलसी चौरा म हो जाही। ये डिग्री हे हमर, हे नहीं? सब जेकर घर में तुलसी के बिरवा हे, ते कर सकथे, नहीं हे ते काला करे। आजकल तो तुलसी नहीं लगाए, वहाँ मनी प्लांट लगाए रथे, बंगला पान वाला, पैसा ही कही तोर दादा ल पैसा हे। यहाँ सौंहत देवी तेकर पूजा नहीं करत हस, वो बंगला नान ला लगाबे तहाँ देवी आ जाही। कइसे? असल चीज ला हमन छोड़त हन अउ नकल ला अपनाथन हम। अइसन नहीं रे भाई, घर में अउ नहीं ते, हव, द्वार नहीं त अंगना ऊपर में तो लगा सकत हस तुलसी के बिरवा। अरे पानी रुको जुआन तो पाँव पार। कइसे? तुलसी महारानी सालिक भगवान हे, अइसे देवता हे, वो जम्मो देवी देवता के पूजा हो जाए। दूसरा, गौ माता, तोर घर नहीं हे त गांव तो हावे का? अरे कन्हो कर तो अमराबे दिन भर में। हव, हाथ जोड़ ले, प्रणाम करत हस, जम्मो देवी देवता का आशीर्वाद तोला प्राप्त हे। तीसरा, शंकर जी महाराज, शिवालय, शंकर जी के दरबार में चल दे, उहाँ पूजा करे ना, तो जम्मो देवी देवता के पूजा सफल हो जाथे, तब बड़े देवता बने, फोकट में नहीं बने।